जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग। आप मन भी मिला मोर जुड़वा बहनी से। लगत हे ना हमन सेम टू सेम दोनों बहनी। कमेंट करके जरूर बताहू। मोर बड़े पापा के लड़की हरे, सबले बड़े वाले बड़े पापा हे तेखर, संजू दीदी नाम हे एकर, है ना। अउ पाटन में ससुराल हे दीदी के। तो बता दीदी, कैसे लगत तोला? हाँ, बहुत बढ़िया। कतका दिन बाद आइसे संगवारी हो, बाबू के छट्ठी के समय आए रहिसे, ओकर बाद सीधा अभी आवत हे, लगभग वही 3 साल बाद। हाँ, हाँ। 2-3 साल बाद। अउ बड़ी मम्मी भी आहे रे, ये देखो बैठे हे रे दोनों समधिन। हमला दोनों समधिन के जोड़ी कैसे लगत, तेला बताओ कमेंट करके। मोर माँ के सबले बड़े वाले जिठानी हरे, इधर हस्बैंड जी बैठे हे अउ उधर बच्चा मन खेलत हे। अंश, इधर आओ, इधर आओ। हाय करो, हाय करो। हाय करो। जय जोहार बोलो, जय जोहार संगवारी हो बोलो। बोल तो। बोल, बोल ना। बाबू, बोल के बता दे बेटा। चल बोलो, बोलो। भैया को बोल ना, सिखा ना भैया को। बोलो। जय जोहार। शर्मावत हे वो। अरे, लेकिन राजनीति मन ह, ओ जे पार्टी में जात नहीं, ते पार्टी में शिव पुराण करात हूँ कि उही मन देख देख 3 करोड़ सकला गे होथे, ते सोच सकथस। ये दुकान हो, खाना बनाने। संगवारी हो, मोर बहनी एक दिन बर आहे, खाना बनवात हूँ मैं, काम तियार हो। बहनी बहनी चलथे सब चीज, आप मन भी ऐसे करत हो, अपन बहनी घर जात हो। लेकिन नहीं करवाना चाहिए। हैं? तो चल, ते करबे तो। चल ना, मैं कर देता हूँ। चल। टमाटर के बीज में निकाल के डाला था। अच्छा, ला तेल में फ्राई करना। एक दिन बुला है, बना खवा दो, नहीं कहा था। बनाबो ना जी, मैं सेवई पूड़ी बना दूँ दीदी, सब्जी बनाई। अच्छा बनाथे दीदी सब्जी, तेखर से है। मैं खा लूँ एक दिन अपन बहनी। अच्छा। बचपन में हम सब बना बना के खाते रहे। कैसे करा, हमारा खिलौना खेलन ऊपर है, पता है, घरौंदा बनाए रहा, इसने कपड़ा उपड़ा लगा के तेल पड़ना, और मिट्टी के बर्तन में टमाटर के चटनी बना के खावन। बहुत मस्ती करे हम। याद आथे अब वो सब दिन ह बचपन के। मायके में भी अब बोर लगथे, पता है। हमारा अब टाइम पास सबको एक साथ जाबे ना, अगर बने लगथे, तीजा में मिलना होथे। हाँ। बाकी यही ये बार तीजा में भी अच्छा लगिस। हाँ, अच्छा लगिस। ये बार सरप्राइज। ठीक है संगवारी हो, खाना बने के बाद मिलथन आप मन से, है ना, ब्लॉग में बने रहना। ओ संगवारी हो, चारों दिशा से आओ मेरे भगवान करके बोलथे ना, वैसने चारों दिशा में काम चलत हमर घर। घर के हालत ला दिखात हूँ आप मन ला। ये देखो, पीवीसी पैनल जस्ट अभी आहे और बारिश भी चालू हो गई। का कहना है जी तोर? चारों दिशा में काम चलत हे, है नी? अब घर के हालत ही वैसी हो गई है रे, तो करायल तो पड़हीच, जस्ट फ्रंट ही पड़थे, है ना जी? पैसा रहे त मत रहे, कर्जा करके करवाबो। कैसे? चलो, ये तो बारिश भी चालू हो गई, पीवीसी पैनल तो खराब हो जाही। अरे, बारिश का ही प्रोडक्ट है, खराब थोड़ी होगा। वाटरप्रूफ है? तो? सही। चल, ये लो मोबाइल। यहाँ देखो घर के हालत, पूरा बारिश हुआ के। घर ला नया बनवाथे, सजाथे तेला का कहिथे इंग्लिश में? कमेंट करके बताहू संगवारी हो, मैं नहीं जानव, या फिर गूगल में सर्च करहू। का करहू? चलो दिखात हूँ आप मन ला सीढ़ी के पास यहाँ पे काम चलत, यहाँ भी बाबू मेहंदी लगा के बैठे हे। दिखा दे बेटा, ये देखो कैसे लगत, कमेंट में बताहू। बाबू के फ्रेंड। यहाँ पर चूहा के बचाव करे बर, चूहा से एकर ये लगत हे सीढ़ी में दरवाजा। डबल पल्ला के लगही का उसने? हाँ। कुल मिला के मतलब 12 महीना छुट्टी नहीं मिला हमर घर से बेचारा मन। पूरा 12 महीना करही। ये दे ना तो डॉक्टर ला छुट्टी मिला, ना तो इंजीनियर ला छुट्टी मिला। डॉक्टर? डॉक्टर में तब तो 12 महीना जाता है। तो हमर घर आके नहीं करे ना, हमन जाथन। ये देखो बाबू मेहंदी लगावत हे, कतना खुश हे। मोर बहनी मन आय रिहिस, ते मन चल दिस घर छोड़ के आगे। चलो मिट्ठू मन निकलत नहीं बाहर। ये दे मिट्ठू मन ला देखो, नहाए आज। ये दे जावत हे मोला छोड़ के अकेला ऊपर। रुक ना, यहाँ दे घर पूरा चरो बरो हो गया। काम चलत नहीं कर, पूरा फर्नीचर वाले मन के अउ पीवीसी वाले मन के, अभी लाइट वाइट वाले मिस्त्री मन के, सब्बो झन के काम लगे हे, सब्बो झन के काम लगे हे। चलो फिर चलते हैं ऊपर। वीडियो बनावत हन। ये देख, ये ला कब लगाही पीवीसी ला? हैं? आज लगेगा, आज रात को 10 बजे तक पूरा फाइनल। रात भर करही। वो तो एके दिन के काम हरे रहे बर। मेन थोड़ी टूटा हो, प्लास्टिक, प्लास्टिक। बेचारी मन। छोटी कांच ला फेंका दो दिन के पूरा। उही तरफ से ओती फेंका ती बने, कती फेंकबे। दुरिहा में फेंकबे, दुरिहा में। चलो, चलते हैं ऊपर। हमर ठेकेदार मिस्त्री मन जोड़त हे। पुराना घर ला भी बनाए ना। ये कांच नहीं है तो एकदम हे दिखत ना। ये देख कैसे दिखत, एकदम कांच नहीं है तो पूरा, ये देख पूरा पैक हुआ था। पूरा कांच ही कांच। कुछ बोलहू अंकल, कुछ बोलहू। पुराना घर ला भी बनाए रहिस हे अंकल मन ह, वो घर ला। ये कर ले, एकदम खतरनाक दिखत हे, हाथे एकदम खाली खुल्ला पूरा। ए दारी पूरा मजबूती से बनत हे, कतको आंधी आए, तूफान आए, कुछ नहीं होय अब, है ना? वाह। हाँ? कोई गारंटी? वाह, तो सही, दीवाल ह नहीं गिरे, मजबूत दीवाल है, ऐसा नहीं होय, मन भले निकल जाए। हम तो दिन देख के डरा गए, भैया, बिल्डिंग है। वो दिन के एकदम ज्यादा प्रलय आए रहिस ना, एकदम वैसना कभी नहीं देखे रहे। चलो, नीचे चल के पहुँच के मिलता हूँ अपन से, ब्लॉग में बने रहो, ठीक। ए तरफ ला सीधा छाबते हुए जोड़त हे ईंटा ला, काबर कि उतना ऊपर से वो छबाई करे बर दिक्कत हो जाही ना। तेखर सेती ये देखो पूरा बारिश भी शुरू हो गई। क्या हुआ? क्या हुआ? छबाई को देख, बारिश फिर आवत हे, पानी। बिस्तर के का हाल बना हो तुम लइका हो? कैसे? का करत हो? खीरा खात हो संगवारी हो, मम्मा। मोला बहुत ज्यादा पसंद है, मन खावत हे। ठीक है संगवारी हो, थोड़ा देर आराम कर लेथव दोपहर में, ओकर बाद मिलथव आप मन से शाम को, ठीक? हाँ, बर्फ गिरत हे। बर्फ गिरत हे, दिखाए हूँ आप मन ला आज के बाद। बर्फ गिरत हे ला। बर्फ है कि पानी है? पानी हरे। वो दिन इसने चाहिए, मैं वीडियो बनात रहे हूँ, हंसी मजाक कर कर। सेम सिचुएशन रहिस हे। पानी है जी, कैमरा में बर्फ बरोबर दिखिस यार। बाबू निकल। लइका मन दौड़त निकलत हे, बर्फ गिरत हे। कैसे नहीं है बाबू? बेटा, पानी है, गलती हो गया मेरे से। पानी है। मैं कैमरे में देखा तो मेरे को बर्फ टाइप का लगा बाबू का। चलो, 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 चलो। चल। शाम को मिलता हूँ, ठीक? बाय। लइका मन ह गर्मी छुट्टी में अइसने मस्ती करथे, सब घर के लइका मन ह। इधर देखो, इधर, इधर। हो गया, मेहंदी को टाइल्स में लगा ली। टाइल्स में कैसे? बुद्धू। बाबू, अपने पापा को थोड़ा डांस सिखाना। इधर आ तो, आ तो, आ तो, 1 मिनट आ तो। आ ना, डांस सिखाना है अपने अंकल जी को और बाबू अपने पापा जी को। ठीक है बाबू, चल बाबू, करके दिखाओ, चलो। बच्चा मन ला ना फिजिकल एक्टिविटी करत देखबे ना, त एकदम मन शांत लगथे, एकदम खुशी लगथे। अउ मोबाइल वोबाइल देखत रहिथे ना, दिमाग अइसे खराब होथे, काला बताऊं। सबके मम्मी पापा के। कैसे बच्चा, मोबाइल देखते हो तो मम्मी पापा का कितना दिमाग खराब हो जाता है, और ऐसे खेलते हो तो कितना खुशी लगता है, बताओ। संगवारी हो, शाम के समय हो गए, लगभग अभी 5 बजत हे, है ना। तो बस आज के ब्लॉग ला यहीं तक रखहूँ। बारिश वारिश हो गए, मौसम एकदम बिगड़ गए, अभी थोड़ा से धूप निकले हे, तो और भी ज़्यादा बनाए के अब इच्छा नहीं होथे। तो बस आज के ब्लॉग छोटे मोटे रहिस, आप मन ला पसंद आए होही तो लाइक ज़रूर कर देहू और कमेंट करके बताहू कैसे लगिस तेला। चैनल में नवा आए हो सब्सक्राइब जरूर कर दिहू। मिलते हैं नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।